गड्डी नू बरचका एंग्है अयो बाबा और भाई बहिन, नोल्हा चोन्हा मनवा ख़द्दय, होरमारिन एंग्है सांसी जतर ले जय धर्मे। हाँ, तो इन्ना बहुत सुंदर लग्गा लगी रई कि ना बेटर धरती नू आयंग चाला धर्मे इन्ना उपास और पियास चिच्चा। इन्ना अगर उपास और पियास एमन मल चिओर पास इन्ना ई बेटर धरती नू ने हूँ मल बरओ पहेस। बरओर, बरओ पहेस। औंगे कितना सुंदर लग्गा लगी रई, इन्ना आयंग चाला धर्मेस गही दुआ, औंदा शक्ति रई कि एमन इन्ना बेटर धरती नू बहुत गेच्छा गेच्छा ती नाम इसन उपस्थित मंजका रअदम। से ले अयो बाबा नीम एका दव ले आयंग चाला सेवा ननोत, दव कुन इन्ना एम्है धर्म गुरु बाबस मुड़मा धरती ती एका दव ले बरचका रअदस इन्ना मइय्याँ मंजू उराँव गही उपास चिचकी रहचा चाला अयो धर्मे बाबा। इन्ना एम एकासे बेद्दकम, एम हूँ धर्म बाबा, धर्म गुरु बाबासिन बल्ला लक्का रहचकम। इन्ना एम हूँ बेद्दकम। और इन्ना एम्है मइय्याँ उपास चिचकी, उपास नंजकी रई, आ मइय्यन हूँ बेद्दकी रई। धर्म गुरु बाबस गही एड़पन हूँ मल ईरकी रहचा, मगर इन्ना एकासे केरा इन्ना आयंग चाला धर्मेस गही दुआ तरती केरा, आ धर्म गुरु बाबस गही चाली नू केरा की दर्शन नंजा, जो भी मन नू सोच रहचा, घोख रहचा, आ सोच आ घोखन इन्ना नंजा की बरचा और इन्ना बेटर धरती नू बहुत सुंदर लग्गा लगी रई। एन्नेम अयो बाबा, भाई बहिन होरमम नाम इसन बहुत सुंदर गही कत्था हिके। इन्ना एम्है धर्म गुरु बाबासिन नाम एका दव ले बिद्दकम, अन्नेम इन्ना एम होरमर ओन जुट दव कुन चाला टोंका कालोत। बिफे गही उल्ला नू नमा गे एका दव ले चाला टोंका चाला अयो कमचकी रई, मगर नाम मोधरका रअदम, ने हूँ मल कादत। इन्ना होरमम एम कुँड़ुख़ आलम, ऊखा माखा गही गड्डो नू खतरका रअदम। इन्ना चाला अयंग धर्मेस उपास और पियास चिआ चिआ की इन्ना सत्य गही रास्ता नू एदा लगी रई। इन्ना एम तो अंधा मनवा आलम, एन्दरन हूँ बल्ला लगी रई, मगर इन्ना आयंग चाला धर्मेस गही दुआ तरती एमा गे इन्ना ख़क्खरा लगी रई उपास और पियास। और इन्ना बहुत गेच्छा गेच्छा ती अयो बाबन जुमा मना लक्का रअदम। एन हूँ कुँड़ुख़ कछनखरआ बल्लेन, मगर नीम अख़आ बल्ला गलती हूँ मनो कालो तो क्षमा ननके। एन हूँ आयंग चाला धर्मेस गही दुआ तरती इन्ना औंदा हूँ कछनखरआ अख़आ लगी रई। से ले औंदा बअर की एम होरमारिन जय धर्मे बआ लगी रई और ओन्टा भजन पाड़ा लगी रई, दव कुन संगे चिके होरमर। जय धर्मे।